ककरी कानापुर के गाजर गाजीपुर के कानापुर के गाजर गाजीपुर के ककरी कानापुर के गाजर गाजीपुर के अरे होलिया में मजा दी मुरैया जौनपुर के होलिया में मजा दी मुरैया जौनपुर के होलिया में मजा दी मुरैया जौनपुर के। अच्छा ये बताइए कितना रुपया किलो दे रहे हैं? अरे ढेर महंगा का खाली 50 रुपया किलो ना कहो पागल हो मलहुआ का। सट्टी में तो 20 रुपया हेलन हेल मिलत है तू अलवा 50 के बेचा। पहले ही ठेली ठेला दुआरे से हटावा लेके जाता हमके सब्जी ना चाहिए। मुरई के भाव ह के भाव ह अंगूर